അവിടെ ഫുള്ളാ എന്ത് ഞങ്ങൾ മാത്രം പുറത്തിറങ്ങാട്ടുള്ളൂ. നമ്മുടെ നേരെ സ്ട്രേറ്റ് മരുന്ന് കൊണ്ടോണ്ടേ പിന്നെ പാർസൽ അടിക്കണം. സ്ഥലമാണോ എന്നൊക്കെ പറഞ്ഞോണ്ടേ നമ്മുടെ അടുത്തുള്ള പൈൻ്റെ ഏജൻസി 40 കിലോമീറ്റർ പോണ്ടേ എന്നുള്ളതിന്റെ അന്ന് ചോദിച്ചപ്പോഴേ വല്ലപ്പുരല്ല അല്ല വേലപ്പൂര് ഫാക്ടറി മാറ്റിയാലും കർത്തത്തില് സെയിലുണ്ട്. നമ്മളവരുടെ ഒരു ഓഫീസിൽ ജോലി ചെയ്യുന്നുണ്ട്. നമ്മുടെ ഈ പരിപാടി നമ്മുടെ പൂച്ചെന്ന് പറയണം. देखता हूँ नाम मतलब अभी नहीं है मेरे को घर पे आने के बाद वो उधर जो है ना मलाड में है। नहीं मलाड में मिलेगा। मलाड में जो लिबर्टी गार्डन वाला रोड है ना वो रोड जो मारवाई का तरफ जाता है उसमें कॉलेज है उधर। कॉलेज भी है वो रोड पे उधर ही है। उसका सामने जो है ना ये एग्रीकल्चर का सब मिलता है सामान। वो तो नाम क्या कॉलेज है उधर। कॉलेज भी है वो रोड पे उधर ही है। उसका सामने जो है ना ये एग्रीकल्चर का सब मिलता है सामान। वो तो नाम क्या हाँ उसमें एक 4 रास्ता आएगा सिग्नल वो क्रॉस करके आगे जा। हाँ लेफ्ट हैंड साइड का तो आइडिया नहीं। हाँ लेकिन ये फ्लैग
फ्लैग है, फ्लैग जो है पुराना होटल जो है ना फ्लैग का